नखत नखत में करूँ र नखत जीव जड़ी। नखत नाम हृदय लिखायो। बीरा मारा बाँचूं घड़ी घड़ी। तारा बीच में चंद्रमा और धोरा बीच में धाम। नाम लूं नखतेश रो, सिद्ध मारो पूर्ण करेलो काम। तो 39 रे महीने आथूणी कांकड़ में कुसुमे री टेम, कोरियो काचरियो जमानो, घणो कोई जमानो नहीं। मगरे में मिनखां विचार करियो, हमके बरस दोरो निकली, क्योंकि घर घर में एवड़ है, धन है, पशु है, तो साल दोरो निकली रे भाया, कांई करां? तो कई जणा कहे, बडेरा जावता नाळी हामी एवड़ लेर, आपां ही हाल जावां, 4 दिन बिखे रा दिन, दुख रा दिन है जके तोड़ ल्यां। और 4 महीना हालो होरा निकले जकी चोखा। तो कई चारणियाळा गांव रा, गड़ियाळा गिराछर रा, पोळखियार ढाणी रा, और एक एवड़ मियाकोर गांव रो मगजीनो गहलोत, दीपजी सोलंकी, मूलजी सोलंकी, 8-10 जणा एवड़ ले परा गंगानगर जिले में पीलासर गांव में जावे है। और कांई देखो, ले जार एवड़िया उतारिया, दिन बदी री टेम, चिलको दिन होतो। और एवड़ाळा मूलजी ने दीपजी ने कह्यो, कांई हथे करो रे थे पसे बैठा। थे जाओ नी गांव में कठूं आटो लियो, दिन बजी, अंधारो पड़ जी। और आपां ने अठे कोई जाणे कोनी। और जाणियो बिने मिनख रो मोण कोनी भाई। थे आटो लियो ठीक रही। मूलजी दीपजी के जिनावर जके कई ऊबा ऊबा थक गया जको रे टोंगे मसळ हुआ करो, म्हे हणे जार आटो लियावां, पाछा रोटी करो भाई। मूलजी दीपजी आटे रे कोथले ले परा पीलासर गांव में जावे है। इन्ने गांव पीलासर में जात रो बिश्नोई जके ने पग रे मांयने पदम नाग खावे है, कांई किलकारी कर परो जमी माथे पड़े है। हर के गांव रे पीलासर में जात बिश्नोई ने, गांव पीलासर में धणी मारा जात बिश्नोई ने। अरे इन्हें पगड़ में लागो पद्म नाग। अरे पगड़ में लागो पद्म नाग जियो। पद्म खायोड़ा बेरी कदम नाग रे। ऐसो लागो रे बेरी रो गाम जियो। मारे खमा मारे कानजी रे कंवर ने। बोले नगर सिद्ध बना की। गांव पीलासर जात बिश्नोई, पग में लागो पदम भारी। खेत रे मांयने पाणी देतो हो, पावड़े रे माटी रे भेळो पदम नाग झल गयो। छिड़ परो पदम नाग खायो है। छोरो किलकारी कर जमी माथे तड़ंदणी पड़ियो है। खेत रे मांयने मजूर काम करता दौड़ दौड़ नेड़ा आवे है। आपरा छोरे री दशा देखे है। पग रे मांयने होजो चढ़ण लाग गयो, हिचकी चूंप गई। मन में विचार करियो रे, जहरीलो जानवर खा गयो और घड़ी पलक रो मेहमान है, घणो जिए कोनी। नाग पदम ने देख विचार करियो, पदम खावे है, खावे पदम बैरी सिरके ना, एक कदम है जठी अंग्रेजी रो आठो बणा दे। तो करां कांई? विचार करियो, गाडे माथे घालो और माँ बाप ने ले जार भुळा दो, दिन चिलको अजे। कोई उपाय करे तो। तो उण टेम में गाडे री बिलाड़ी बीड़ परार गाडे माथे घाले है और ले परा रवाने हुए। तो मूलजी दीपजी दोनों सामा मिले है। और दीपजी मूलजी ने कह रे, मूलजी, ने कोई जट आळी खागी जिके में कोई फर्क नहीं है। मूलजी सोलंकी कहे, दीपजी, मान महाराज आया और देश पराया, पराई धरती में कोई बिखे रा दिन तोड़ण आया। अरे अठे भोपागिरी मती करना, लोग कूटेला कोई मूंज रे भाव। तो मूलजी दीपजी ने कहवे, तो दीपजी मूलजी ने कह रे, मूलजी, दया रे भाव मूलजी राखो मन माई थे। अरे कोई लाखी रे तो ताती जगी माता दी। दया रे भाव बीरा राखी मन वाले रे। बोले सिद्ध नगद बना की। दीपजी सोलंकी मूलजी ने कह रे, मूलजी, दया भाव मिनख रे मन में होणो चाहिए रे, बिना दया रो मिनख कांई काम रो भाई। ई लाखी ने जार पूछां तो खरी, की रे होयो कांई। मूलजी दीपजी दोनों जावे है, और विष्णु ने ऊभा आकर पूछे, भाई रे कांई हो गयो? बोले, इने जहरीलो जानवर खा गयो। दीपजी के केरी तांती को बांधी, के केरी बांधां। गोगे जी ने फोड़ा घालां, बे तासगी जो तो बूझ आई। हिचकी चूंप गी, घड़ी पलक रो मेहमान है फेरिया। मारो मार्ग मत रोको ना, थे जावण दो माने। नखत बना रा भगत दीपजी सोलंकी के ठहरो तो खरी। हिचकी चूंप गी तो कांई हुवे। एक तांती म्हे ही बांधां रे। केरी बांधो रे? के नखत बना री बाबूता सिद्ध निरंजन बाबा री। म्हारे बीकानेर जिले में एक नखत बना बड़ा चमत्कारी देव है। एक तांती म्हाने बांधण तो दो थे। तांती बांधिया होई कांई? के वो बैठो जी। विष्णु के जे बैठो नी हुयो तो? दीपजी के नव घड़िया वाला बांस लेर आजे। चौरां में हुवे जेड़ी म्हां कर लियां और थे म्हारो पट्टो नवो कराओ। तो उण टेम में मूलजी सोलंकी ने दीपजी के, मूलजी, एक तांती बांधे नी वेली, लाखी री जान बची रे, आपां री जान हो जी। हर नखत ही आणो पड़ी। आपां रे खातर मांगां कोनी, परायो उपकार है करां। अरे हेलो धणी होणी जिके में कोई फर्क नहीं है। उण टेम में दीपजी सोलंकी ने मूलजी कह रे, दीपजी, मारे कने कोई तांती नी, कोई हूत री गेड़ी नी, तांती बांधूं कां री? तो दीपजी सोलंकी के, चुनड़ी रो छापो रे बीरा मारा, ले ले कनी मूलजी। ये लाखी रे तो तांती बेगी बांधी। अरे लाखी रे तांती तांती। अरे सीना रे तांती बेगी बांधनी दियो। लाखी रे तांती बेगी बांधनी दियो। खमा घणी खमा ओ कानजी रे कंवर रे। मूल जी सुण कीनी, दीप जी केवण लागा है, ले मूल जी, आ चूंदड़ी रो साफो ले ले, ई साफे री लीरी फाड़ अर ई लाखी रे तांती बांध दे। जीवता रहे तो चूंदड़ी भळे धार ले रे, मिनख री जान बचे जणे कांई चूंदड़ी रे मान रे। अर ई चूंदड़ी लीरी फाड़ ले तू। चूंदड़ी साफे री लीरी फाड़ दीप जी सोळंखी दीनी है। मूल जी सोळंखी हाथ गांठां लगा अर तांती बांधी है। विष्णु कवल करिया पूरा, जे नी बंचे तो म्हारे खने आ जाया, डांगो ले परा'र भले ही। अंधारो पड़ गयो है। अर मूल जी दीप जी के, हमें अपने दुकानां खोली को लादे नी। तो एवड़े हालो पाछा। वे टेम मूल जी और दीप जी थैला बूंबा ता हथायां करता एकला ही आवे। एवड़ा आळा कह रे, आटो को लाया? के लावां कांई भाईड़ा, दुकानां सगळी बंद होगी। मैं तो थारे एक दुकान खुलती कर आया हूँ। के केड़ी? के बांसां वाळी। के वा भळे कठे? के हूतोड़ा ने जोली, थाने फोड़ो देखणे जरूरत ही कोनी। एवड़ा आळा के, कठी तांती बांध'र बळी आओ? के हाँ। के म्हाने बहम हो के थे जाओ जणे कठी भोपागिरी करो, ई को आओ नी। तो हमें करां कांई? भूखा तिसां ने नींद कहूं आई। मूल जी सोळंखी के रोटी करो तो खरतीडिया पड़ी, जीव हत्या होई। आज भूखा तिसा हो'र ई धणी ने हीलो करो। लाखी री जान बची तो आपां रे अठे जाण हो जी, जाण है जठे मिनख रो मान ही होई। आपां ने कोई थोड़ी जमड़ी दे दी, अर अठे पड़तरी जमी घणी है, जिनावर चरावां होरा। आज आ धणी ने हीलो करो। वे टेम एवड़ा आळा भेळा हो परा'र कई सिद्धां ने हीलो करे है। हीलो करे'र के दादा थारे भरोसे तांती रे बांधी, दादा थारे भरोसे तांती बांधी, म्हारी तांती लतिया राखो, ए बना तांती लतिया राखो रे, म्हारो कान्हजी रो कंवर सिद्ध आवे। अरे गांव बिलासर आवे जी, लाखी री जान बचावे। थारी नां री तांती बांधी, तांती री लाज राख दिया। आधी रात री टेम में बड़ो बड़ी हूता है। आधी रात री टेम में नखत बना घोड़ो ले परा अर एवाड़ियो रे खने आवे। घोड़ो छोड़ियो एवड़ रे मां। आप पीलासर गांव में पाळाई जावे। पीलासर गांव में लालो और कृष्णो नौ जात रा बिश्नोई, जकां रे घरे जार सिद्ध पुरुष किसी प्रकार रो बाखळ में बड़े। बाखळ में बड़ियो जकी टेम सिद्धां रो प्रकाश पड़ियो है। बाखळ में गायां भैंसां चमकण लागी। लालो कृष्णो दौड़ बारे आवे के गायां क्यों चमके, बेली जार हंभाळ तो खरी रे कृष्णा। लालो और कृष्णो दोनों भाई बारे आवे और सिद्धां ने देख और कृष्णो पूछे, कुण है भाई तू? भूत है के पलीत है? नखत बना के ना मैं भूत हूँ ना पलीत हूँ, एक मानखा देह हूँ और संसार में मैं परमार्थ करतो फिरूं भाई। गायां गमगी बीरा, गायां जोतो फिरूं रे बीरा, या मिनख ने देख काई चमको रे बीरा। थारे कदी मिनख देखियोड़ा कोनी, बात काई है? म्हारी गायां गमगी, खाओ गांव सिकले में सोपो पड़ गयो। थारे घर में मिनख रो बोलारो हुणियो जण 2 मिनट ठहर गयो। भाई अठे चेळ बेळ है जठे मिनख जागता है, कोई रात वासो ले हां। और थारे कने रात वासो लेवण आयो हूँ, मने रात वासो चाहिए और कईं धन को चाहिए नी। कृष्णो लाले ने कहे, लाला, आदमी आथूणियो लागे हो। आथूणियो आदमी मगरे रो बोली रो सफेर हुवे, और हो सके गायों रो चोर ही हुवे, आपां आने रात वासो दे दां तो आपां रे गायों तचका लेला कठे। नखत बना के थाने दोष कोनी रे बीरा, परमार्थ करे जको ने धक्का ही मिले भाई, और कईं को मिले नी। तो कृष्णो लाले दोनों भाई भाई, कृष्णो नखत बना ने पूछे, किसोड़े धरम बेलीड़ा देश तुम्हारो, अर बेली किसे रे धरम थारो गाम, किसोड़े धरम बेली देश तुम्हारो, किसोड़े थारो बेली गाम, किसोड़े थारो बेली गाम। कौण राजा रो बेली कंवर कही रे? अरे कही रे थारो राम दियो। तुम्हारे खमा मारे कौन वीर कंवर रे? बोले श्री नखत बना की। लालो और कृष्ण दोनों पूछे, किसी धरा में देश तुम्हारा, किसी धरा में गांव, कौन राज रो कंवर कहीजे रे, काई बेली थारो नाम? किसो गांव है, केरो बेटो, काई नाम है, बता तो खरी। नखत बना के पिछम धरा में देश हमारा, चारण वाला गांव, कानू सिंह रो कंवर कहीजूं, नखत म्हारो नाम। असियालड़ी कने चारण वाला गांव है। चारण वाला गांव 1 कोस अगुणी कांजी सोलंकी ढाणी है। ठाकर कांजी रो बेटो हूँ, नखतू नाम है। गायां गमगी रे बेली, गायां जोतो फिरूं, रात वासो लेणो और मने थारे कनो कईं को लेणो नी। थारे घरे राली बिछाणो हुवे तो ठीक है, नी तो मने तो टूटोड़ो बागड़ो मोचड़ी दे दिया, और मोचो ही नी है तो थे मने बोरी दे दिया। लालो के मैं तने रात वासो दे को सकां नी भाई। बोले, क्यां, काई दोराई है? मने रोटी जीमणी, कोई चाह पीणो, खाली आडो पाड़ो करणो है। लालो के म्हारे भाई किसने रो मोटियार जवान छोरो 25 बरसां रो खत्म होड़ो है। अर म्हारे गांव रा देख ले जार आंगणो भरियो मिनखों। अर म्हे बी लाश ने रुखाळां, तने कठे राखां बता। नगद बना के थे इत्ता जणा भेळा होयोड़ा हथाई करो तो हूँ थारे कने बैठो गुळमत वहीं कर लेऊँ। हथाई कर लेऊँ, म्हारो ही टेम पास हो जी। अर दिन बैठो हूँ बू जाऊँ। कर विचार सीधा आंगणे पधारिया, पूछी सुख दुख री बात। विचार कर आंगणे में आवे, बूढ़िया बिश्नोई बैठा जकां ने जार के बड़ा निवण प्रणाम। के थाने विष्णु भगवान गुरु जाम्भे जी ने। नगद बना पूछियो बड़ा, थे सगळा ही गडो गटो री हथाई करो। अरे इतनी मोटी कांई हथाई जुड़ी है थारे, सगळा ही गडो गटो री बातों करो। अरे कांई बात है, थे सगळा ही हथाई करो रो, हूतो जके रे कांई हो गयो? के ओ खत्म हो गयो भाई। नगद बना के काऊं खत्म होयो? के इने सर्प खा गयो। नगद बना के सर्प खायोड़ो आदमी मरे ही कोनी। थां इने हावळ चंचेड़ियो कोनी। बूढ़िया के रे किसना, ई अलबत ने भळे कठूं लायो है? एक तो मिनख गयो गारो री रे होंकारा भळा दिना रात है। नगद बना ने पूछे, तू है कुण भाई? राई मेरी घणी जेज हुई तने करते ने। कुण है तू? नगद बना के मैं एक मानखा देव हूँ और संसार में परमार्थ करतो फिरूं। कांई परमार्थ करे रे बेली? के नाग खाजियो, परड़ खाजियो, गोयरो खाजियो, पदम खाजियो है, तो झाड़ो लगार बैठो कर दूं। तो बूढ़िया के इने कांई ऊंट खायो है, इने नाग ही खायो है। जे झाड़ो लगार बैठो कर दे, कर दे। नगद बना के झाड़ो लगार बैठो तो कर दूं, पण थे हाथ को लगावणो मने। कई जणा के बैठो हाथ लगायो हुवे जणे कूद कूद लगावे, कुण पाले। तो नगद बना किसी प्रकार की मेहर करे, अलगे बैठे ही हाथ लंबो करे, हाथ रो वर्ण बणायो एकदम काळो, काळिंदर पे ज्यों हाथ लंबो बधे, रबड़ बधे ज्यों। अर केवे, हम के अलगोड़ा बैठा सीधा म्हारे उदरे पसरी। अरे बीरे धरियो रे सीरत बेलिया। अलगा बैठा सीधा उदरे पसरी। बीरे धरियो सीरत बेलिया। उठ जासी नानी बीरा नींद गरी आई तने। हेलो रे करियो सीधा रे। हेलो करियो सीधा, करो करियो। रे खुल गी रे नैणा वाली नींद दियो। दादा खुल गी रे नैणा वाली नींद दियो। खमा घणी खमा कान की कंवर ए दी। बोले सिद्धार्थ सोलंकी महाराज की। अलगा बैठा सीधा भुजा पसारी, अलगा बैठा ये हाथ लंबो करियो, रबड़ बधे ज्यों बधणो हरू हुयो है। हाथ बधे, केरी पग रे खन कर जावे, केरी गिटे रे खन कर जावे। कई मोटियार के बड़ा भाई ने नाग खायो जको गिटे रे खन कर आवे है। बूढ़िया के रे म्हाने दीसे कोनी, चश्मा खने कोनी, डोंगा घणी, एंगलो घणी। बेरियो एक ने खायो, रुखाळे भळे के नी खाणो पड़ेला। एक आधे ने खा गयो नी तो भळे रुखाळणो पड़ी। डोंगा घणी, ठोकर मारो बेरी ने। तो बड़ो बड़ी डोंगा और एंगलो ले ले आवे है। नगद बना पूछे, कांई करो रे भाई थे? के वो नाग आवे जो ले। नगद बना के नाग कोनी, म्हारो हाथ है, बेरियो हाथ भी ने करोला कठी। बिश्नोई हगळा ई के, इसो के हाथ रे लंबो यही जे। अलगा बैठा ही सीधा भुजा पसारी। अलगा बैठा ही हाथ लंबो कर पर गुदी रे नीचे हाथ दियो। माथे रे नीचे हाथ देर बैठो करे तो करड़ी पड़ी लाश ही। हड़ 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 आगे सरके। कई मोटियार भीतर कूद गया के बड़ा भाई में कोई ओपरी पड़ गई। अरे बैठो वेर बैठो वे तो गांव पाटे उतार दे। बूढ़िया के टक नी लागी, जिते बैठो वे कोनी, जिते फींचा में ठोको नोखो पाछो। बड़ो बड़ी डोंगा उठो, नगद बना के करो कांई हो थे? क्यो बैठो वे देख ले। अर तू ही दौड़ जा ठीक रे। नगद बना के बेरिया बैठो करूं जणो वे। अळगा बैठा ही भुजा पसारी, धरियो सिरांती हाथ। उठ जिया सिनानी, नींद गेरी आई, कळपे थारा मायर बाप। बिश्नोई ने केवे, उठ जिया, एक हेलो करता ही हंकारो भर दई। हेलो करियो जद हंकारो भरियो और खुल गई नैणों री नींद। हेलो करता ही बच हंकारो भर दियो। हाथ पकड़ परो लार सभा रे पीछे बैसाण दियो। नखत बना के थे कोनी, खत्म हो गयो, खत्म कटे, जीव तो बैठो नी। तो वे टेम में कांई देखो, नखत बना के इने जहरीलो जानवर खायोड़ो बेली, इने हावळ चंचेड़ता रहे थे, नींद मत लेवणिया। के डोंग पड़ी, होळ होळ गुदो दी बोकरा, नींद को लेवणा, तू डर मत। 4 बजे ताई नखत बना हथाई करी है। 4 बजे रे बाद में सिगला रामा सामा करिया है और के ले भाई हमें होरा रहा, मनी मारी गायों हंभाळनी, पीळो प्रभात हो गयो है। रामा सामा कर परार बना रवाने हुए है। और दिनुगे री टेम में याद आई बिश्नोई ने के आपां ने धन्यवाद ही को दियो नी। अर एड़ो परचो देर गयो पर घरे मिनख बैठो करियो लाखीणो। पण आपां तो कोड कोड में भूल गया बोने। तो कई जणा कहे, वीर गांव रा कई अठे भेड़ां ले लेर आयड़ा है, एवड़ ले लेर आयड़ा है, नहर गळे बैठा है, गांव वाळा कने गयो बरो लथाई कने आणे तो मिल जी हाजर आपां ने। हालो कनी वेली के हालो। अर वे तांती बांधण वाळा भेळा ही है। तो तांती बांधी कोई हागे टुर गयो के हुई हालो देखो मने। कोड कोडे जावे, हेकलो डोंगो रेंगलो, हेकलो खोंदी रे गई, नोखणा ही भूल गया घरे। के हालो धन्यवाद दियो आपां। वे टेम में सुबह री टेम एवाड़िया बैठा कई दुआरी करे, कई ताहटा चाड़ियोड़ा छाया करे। बिश्नोई ने डोंगा लियोड़ा, रेंगला लियोड़ा आता देख्यो रे, मन फाटो को तेरी डोंग फट जा। विचार करे रे, मूल जी, दीप जी, तांती बांधी थां बट काढ़ी म्हारा। केड़ी भोपागिरी कर रहा है बेटी रे बापा। तो कई बड़ो बड़ी दौड़े। चूंदड़ी लीर बांधियोड़ को आगे ही आगे दीप जी ने देख सीखो। दीप जी कहे, दौड़ो मती रे, वो लाखी बंच गयो। तांती बांधियोड़ो आगे ही आगे बे, अर आपां ने धन्यवाद देवण आवे। एवाड़िया के धन्यवाद गांव लिया आवता, पाव अच्छे रूप रे तो। कहीं को बटे ने धन्यवाद रो बीड़ो मंडल को आवे नी। तो वे टेम में बिश्नोई हिगड़ा खने आर पूछे मूल जी और दीप जी ने के थारे में नखत बना कुण है भाई? दीप जी सोलंकी के नखत बना ते स्वर्ग रा देव है भाई, वे तो स्वर्ग रा वासी है। लालो के झूठ मत बोलना, रात भर मारी ढाणी में बैठो हथाई करतो। हर दिनों के रवाना होयो है चोखी ते, रामा सामा करिया माऊ। मूल जी केवे, ए तो भाई रावलिया रम गया, वे तो सिद्ध पुरुष या भक्तों री लाज राखण ने आ गया। तो बिश्नोई हिगलाई के, के भाई बड़ो पछतावो रह गयो काई, के छोटोड़ी दाई रो मेलीड़ा आयो रे छोकरियो। अरे मासू कर गयो मोटी मोटी बात। के छोटी दाई रो आयो छोकरी और कर गयो मोटी बात। छोटी दाई रो बाळक रूप हो, अर म्हारो मोटी बात कर गयो, म्हाने लखिया कोनी मैं। छोटी दाई रो आयो छोकरियो कर गयो मोटी बात। इतो जे म्हाने पहला पतो हुवे तो बीने पूछता स्वर्ग री बात। जे म्हाने ठा पड़ जावे के स्वर्ग रो देव है, तो रात भर हथाई करता रे बेली मन री मन में रहगी। धन्यवाद है थारे, ऐसा देव प्रगटिया है। अर बी ऐसे देव चमत्कारी है तो परचा ही दिया लगे घणा ही दिया। गिणी को सको नी सेनानियां थे, इतना परचा दिया सिद्धां। तो बिश्नोई कांई कहे के ऐसा परचा दिया जणा थे म्हारा परचा म्हाने हुणाओ। थारे एवड़ लारे मैं गोरी घाल द्यां, पण ढाणी ढाणी में थाने रोज रा सिंझ्या सिंझ्या परचा हुणाणा पड़ी। अर थाने रोटी कर जीमणे जरूरत कोनी है भाई। म्हारे धीणो घणो ही, दूध दही घी री छाछ री कोई कमी कोनी। आ रोटी म्हारी जीमो थे। एवड़ाला के बापजी न्याल कर दिया, पराई धरती में होटल हाचो खोलायो थे। अर 4 महीना जिनावर चरावणे जाग्या भळे मिली है। म्हाने तो लार रात भर जागण देणा, दिन के हूतो रहणो, गोरी कोई दूजो ही जाए। वा रे नगती पराई धरती में हाची ताबे लागी भाई, न्याल करिया। तो 4 महीना में एवड़ लेर पाछा आवे। तो मियां कोरो मगजी गहलोत सिद्धां रो परचो गायो, कांई अबखी वेळा में याद करिया सिद्धां ने। साल 39 में ओ बीरा म्हारा मास रे आसोज रो, अरे धणी म्हारे करी रे सेनानी री साय। बना करी रे सेनानी री साय। मगजी गहलोत सिद्धां रो परचो गायो। अब किने आवे। अरे बीरा, अब किने आवे। बोले भगत और भगवान की। साल 39 मास आसोज रो करी सेनानी री साय। मगजी गहलोत सिद्धां रो परचो गायर अबखी बेळा में आय। मैं थाने सिंवरूं नखत सिद्ध राजा, म्हारो हेलो सांभळ बेगो आय। इसी प्रकार एवड़ाला री मान राखियो, तांती री लाज राखी, लाखी री जान बचाई, पीलासर गांव में परचो दियो। बोले भगत और भगवान की, निरंजन बाबे की जय। बोलो रे बाबूदास दादे की, धुणे रे श्याम की।